नमस्कार, जय जोहार, मैं अनुज शर्मा आप मन के। अउ आज हमर फिल्म मार डारे मया मा के फर्स्ट शेड्यूल में मोर लास्ट डे हे शूटिंग के, और बहुत बढ़िया तरीका से फिल्म के शूटिंग कंप्लीट होए हे। अउ अभी शूटिंग जारी हे हमर, ये मैदान में शूटिंग चलत हे, जहाँ मोर साथ अपन सीक्वेंस करत हे हमर हीरोइन हा, अउ ये हमर कैमरा अउ डायरेक्शन टीम यहाँ काम करत हे। यहाँ पे एक ये है। हाँ, नवीन शर्मा जी नमस्कार, अनिल कुर्रे, रोशन साहू, संतोष यादव जी जय जोहार, जित्तू साहू जय जोहार भाई, विनीता जी हेलो, दया यदु जी, कृपाल दीवान जी, रमेश भट्ट जी जय जोहार सब झन ला। ये हमारा आज फर्स्ट शेड्यूल के आज मोर लास्ट डे हे, एखर बाद दो चार दिन के शूटिंग, फिर ये फिल्म के कंप्लीशन हो जाही और ये फिल्म हमन लेके आबो मई या जून के महीना में। और ये फिल्म के निर्देशक हमर साथ हे मनीष मानिकपुरी। मनीष मानिकपुरी हमर साथ हे। जय जोहार संगवारी। आज मोर लास्ट डे ये फर्स्ट शेड्यूल में, अउ लगभग फिल्म खतम हो गे हे आज। और बड़ा मजेदार शूटिंग रहिस हे, एकदम हंसत खेलत कब निकल गे शेड्यूल, फर्स्ट शेड्यूल पता नहीं चलिस। पता नहीं चलिस। पुच्चू हमार कैमरामैन, डीओपी, क्या बोलेगा पुच्चू? जय जोहार, जय छत्तीसगढ़। परम भाई हे हमार असिस्टेंट डायरेक्टर ये फिल्म के, और ये हे हमार कैमरामैन के असिस्टेंट रजत। कैमरा ये चलाथे, बताथे। नाम एकर। हाँ। और हमर ये फिल्म के वन एंड ओनली ब्यूटीफुल more heroine लिप्सा मिश्रा। हाय, नमस्ते, गुड आफ्टरनून। आज I think हमारा लास्ट डे है या कल थोड़ा बहुत पैचवर्क है अनुज जी के साथ। आज लास्ट डे। कल हमारा शेड्यूल पैकअप होने वाला है, एक ही शेड्यूल में सारी चीज़ सब हो गए, तो I am very happy कि फाइनली एक कंप्लीट हो गया छत्तीसगढ़ी फिल्म। एंड आप लोगों के साथ तो कभी मतलब ऐसे बात मैं की नहीं। अनुज जी के जो फैन हैं, अनुज सर के जो फैन हैं, तो वो अभी बात कर रही हूँ, बहुत सारे मैसेजेस आ रहे हैं। अनुज भैया, 15 मई आपके बर्थडे के दिन रिलीज करिए मूवी। ओके, मूवी ला तो जरूर देखे जाबो भैया, जरूर देखते आसबो, क्या बोलते हैं? जरूर देखे बर आहू। जरूर देखे बर आहू। एंड मुझे भी थोड़ थोड़ छत्तीसगढ़ी आथे। एंड मैं एकदम बने बने। Thank you लिप्सा। और शूटिंग और ये फिल्म के ईपी जो है, एग्जीक्यूटिव प्रोड्यूसर, वो तरफ बैठे हुए हैं। कुल मिला के मजेदार शूटिंग। अभी हमर सब फाइटर मन भी तैयार हे, ये दे सब फाइटर मन पीछू में खड़े हैं और क्रेन आ चुके हैं। आज थोड़ा से फाइट के सीक्वेंस हे और एग्जीक्यूटिव प्रोड्यूसर एक छतरी के पीछे चुपचाप बैठ के चॉकलेट खात हे और ये मोर अड्डा। तो आप सब ये फिल्म ला जरूर देखू। अब आप सब इनके जवाब दे देता हूँ। रमेश साहू जी, नागपुर में भी रिलीज करवाएंगे, बिल्कुल रिलीज कराएंगे। भीष्म यादव जी, thank you. लोचन कुर्रे जी, thank you. Sonu Sahu जी, ये शूट हो रहा है भाई शंकराचार्य कॉलेज रायपुर में। सन्नी टुटेजा जी, हेलो। विजय चक्रधारी जी, हाय। दया यदु जी, जय जोहार। ओम प्रकाश सेन जी, मैं बने बने हूँ भाई। और क्रांति दीक्षित, क्रांति दीक्षित ये फिल्म में अहम रोल करत हे, मोर दोस्त के बहुत बढ़िया रोल करत हे। जय हो क्रांति। दीपक भारद्वाज जी, thank you. Rajesh जगत जी, thank you Rajesh भाई। छोटू लाल पटेल जी, अरे भाई, ये हीरोइन आए हैं उड़ीसा से और छत्तीसगढ़ी सीखे के प्रयास करत हे, जइसे हमर यहाँ बहुत सारा कलाकार मन बाहर जाथे काम करे बर, छत्तीसगढ़ से बाहर भोजपुरी फिल्म में, उड़िया फिल्म में, अलग-अलग जगह काम करथे। हाँ, तो ऐसे सब हावय। और यहाँ पे प्रभु राज सिन्हा जी, जय हो। दीपक पाठक जी, thank you. आप सब जन के लगातार मैसेज आत हे। भीखम सोनी जी, एला मैं बता चुके हूँ। संजू जायसवाल, विशाल जगताप भाई, सब झन के मैसेज ला मैं देखत हूँ। बहुत संख्या में यहाँ मैसेज आत हे। दीपक अंचल जी, प्रकाश रत्नाकर जी और राहुल दास जी, कोमल साहू जी, नागेश मनहर जी, लक्ष्मीकांत श्रीवास जी, विनोद गवेल जी, सब झन के लगातार मैसेज आत हे। और आप मन के जेन सवाल हे, तेखर जवाब दे के कोशिश करत हूँ मैं। ये फिल्म आ जाही मई या जून तक, और ये फिल्म का म्यूजिक भी बहुत अच्छा है, तो आप मन ये फिल्म के आनंद लो। फिलहाल, हाँ, I met you, had conversation on radio station. Okay, Shivam, हाँ, शिवम के मैसेज आए हे, कमलेश कुमार साहू जी। तो भैया, फिर हमर मन के बात होत रही। ये फिल्म के गाना अभी सुनाए के स्थिति में नहीं हूँ, लेकिन ये फिल्म के गाना लेके जरूर आप मन के बीच लाइव होहूँ और जरूर आप मन ला सुनाहूँ। फिल्म के नाम है मार डारे मया मा, और एमा जो प्रोड्यूसर है वो गजेंद्र श्रीवास्तव फिल्म प्रोडक्शन के फिल्म है। गजेंद्र श्रीवास्तव जी ये फिल्म के प्रोड्यूसर है। डायरेक्टर है मनीष मानिकपुरी, डीओपी है सिद्धार्थ सिंह और मैं अनुज शर्मा हीरो हूँ। लिप्सा मिश्रा मोर अपोजिट है, क्रांति दीक्षित है, पुष्पेंद्र सिंह है, प्रदीप शर्मा है, अंजलि चौहान है, सुनील तिवारी है। बहुत बढ़िया बढ़िया कलाकार ये फिल्म में है। धमतरी में शूटिंग करके आ चुके हूँ भाई मैं ये फिल्म के। और ये फिल्म ला आप मन देखू, लेकिन अभी थोड़ा सा समय है, फिल्म ला तैयार करके आप मन के बीच प्रस्तुत करबो। बाय बाय, जय जोहार।